आसुन मुझे तुम पेली देवी दोली खेल कालिया बुआ बोता रेवती हे रेवती आलो केते सज होउछ म आलो बाहर को आ जल्दी सुन निकलो निकल बोले के देखा दउची निकल हाँ लो रंभा मैंने का सनी लियोन की काटी दो बोला मुहरे किले पाउडर क्रीम बोली जाइथिबो निजको मने मने हीरोइन बोली भाबुची नाइ लो किछ कोन आलो आलो मु केंदी देखाउची तू मिया खाली बा बोले देखा दउची इट्स माय प्लेजर दुर्बल पेली होउची मन मन सुंदरी भाबुची अरे अरे तू एकुडिया गिलो रूपा गुआ गला बा आलो ई कानी रे बांधुली कोडी गळी पइला लो केते चपड़ी होउछ बा कोहुनु बरे गला आलो सिते का बारी पटे दोळी बांध चाले जिपा पचा पाखे आसुची रजलो मो घरे हबु तु सज सांग हाँ कौन करी सांग एटा हूँ सुवर्ण सुजोग हाथ छड़ा कौन ना जा ता पाखु कथा गया सांग मुझे कथा बोली तू जाऊनु मु तो पथरे अच्छी तो भाई अच्छी बहुत दिन पर देखली से मुझे कथा बोली अरे मु जी जानी सी ता लाइन पूरा क्लीयर ता पछरे कहीं ना तू जा जा सतर तो हाँ कहीं ना तो कहीं ना नल चपल माड़ खाइबी कहीं ना मु तो पथरे अच्छी हाँ सांग एटा प्रथम रज जाकि तू कहीदे ना आउ किए प्रेमर पान खुआई दब ना मो मु जाऊ तो आउ किए खुआइबो तू जा जा सांग हेल्प करू टिके मु तो पछरे अच्छी सତରେ ତ? हाँ तू जा सांग रूपा सुनो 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 रूपा पळौछ कौन जे हाँ कौन ला कहून नाई मु कौन कहूଥିଲି कि मत लाज लाଗୁଛି कौन पे कुह लाज कर कौन कहबी तो रागिबन टी अरे नाई बाबा कुह सत्य रागिबन टी बाल ना हाँ कुह कौन ला नाई मु कौन कहूଥିଲି कि मु तुम भल पाउछि व्हाट कौन कहूछ तुम राकेश बुझी पारछ तो ନାଇଁ ନାଇଁ ଖରା ହବନି ମୁଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଭାବୁଥିଲି କହିବି ବୋଲି ଆଜି ରଜଟା ତ ସେଥିପାଇଁ ଭାବିଲି କି ତୁମକୁ ନିଜର କରିଦେବି ନିଜର କରିବୁ ନା ବୁଝାମୁଳି ଏଇ ଖୁମ୍ପିବୁ ବା ଇଏ ଶଳା ହତି ପିଲା କୋଉଠି ଥିଲା କେଜାଣି ଠିକ ଟାଇମରେ ପଳେଇ ଆଇଲା ସାଇଡ୍ ରୂପା କଣ କହିଲୁ ଭଲ ପାଉଛି ଭଲ ନା ମୋ ବାଳ ରେବତୀ ତୁ ଆମ ଦିନ ମଧ୍ୟରେ ପଶିନା କଣଟା କରିବୁ କଣଟା ଉଖାଡ଼ି ପକେଇବୁ ମୋର ଏରା ଭଲ ହଉନି ହରେ କାଳିଆ ପୁଆ ବୋଦା ତୋ ମୋ ପା ଚାଇଲେ ଲୋକ ଭେଟେରା ହେଇଯିବେ ତୋ ମୋ ଦେଖିଲେ ନହେଲେ ଲୋକ ବାଟ ପାଇଯିବେ ଆଉ ହଉଛି ଦେଖ କାଳିଆ अपा अपा पार्टी कर टे साइड को हाँ राकेश मु तुम कथारे राजी हेले गोटे सर्तरे कौन रूपा तुम मु ताड़ी के उपाड़ी पकईबी तुम जब ये गचर चढ़ी आम दोली बांधव ताल मु तुम कथारे राजी बस ट्रक एटा मो सांगर बाँ हातर खेल आउ फल खाइबु तू गछरे चढ़िबी मु सांग मो एते कर मो धन कहू टे दौड़ता टे बांधे ना ना भाव सांग मु बांध पीढ़ाटा नियो एतिकी हाइट रे करबो आमे गली पड़बू ए नियो दौड़ी सब करिया जे पान खंडे हो हाँ दौ ना माल रज पान आनी गाउची मन आज गाउची झुमी झुमी आज गाउची सांग मो भाई ताको पान देले मो भाई नहीं तो भाई अच्छी कई ने रावण गुंडी
ମୋ ପହିଲି ରଜ ମୋ ଛୋଟି ମୋର ଜମ କୁଆରୀ ଲାଜଠୁ ମିଠା ନାହିଁ କିଛି ଭରି ଦେଇ ଯାଏ ଶ୍ରାବଣ ବର୍ଷାରେ କହୁଥାଏ ରହିବା ଦୋଳି ଆମେ ବାନ୍ଧିଛୁ ଟିକେ ଆଇବ କି ରୂପା ମୋ ଚଷମାଟା ଦେ ର ଏଇଟା ମୁଁ ପିନ୍ଧିବି ଆମ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧା ଚାଲି ଦେଖିବୁ ବୋଲି ଆମେ ରୂପା ଆସ ସଇଲା ରୂପା ଦେଖ ତମ ପାଇଁ କଣ ଆଣିଛି। ନା ଆଇଫୋନ ମୋ ପାଇଁ ଏଇଟା ତମେ କେତେ ଭଲ ରୂପା ଆଉ ମୋ ଲଭ କଥା କଣ ହେଲା ତୁ ଯେତେ ହଲଉଛୁ ହଲା ତୋ ଲବ ଚୁଲିକିଲା ପୋଖରୀ ଭିତରେ ପଙ୍କ ଏ ଭାଇନା ପୋଖରୀ ଭିତରେ ପଙ୍କ ମୋର ତା ତ ଆଇଫୋନ ଦେଲାଣି ମୁଁ ଟିକେ ଯାଇ ଘଷି ହେଇଯାଏ ଚାଲ ଦୀପକ ତମେ ଆଜି ଯୁଆଡେ କହିବ ମୁଁ ସିଆଡେ ଦେଖୁଛୁ ଦିଲ ରୂପା କେମିତି ଆଇଫୋନ ପାଇକି ଟୋକା ସହିତ ପଳେଇଲା। ହଁ ବରା ଦିଦି ଦେଖ କୁଆ ଝାମ୍ପି ନେଲା ବଗୁଲି ରାଣୀକୁ ବଗ ଛାତି ତକ ତକ ଭାଇନା ପୋଖରୀ ଭିତରେ ପଙ୍କ ଏ ଭାଇନା ପୋଖରୀ ଭିତରେ ପଙ୍କ କାଳିଆ ବୁଆ ବୋଦା ଆସୁନ ମୁଁ ଟିକେ ତମକୁ ପେଲି ଦେବି ଦୋଳି ଖେଳିବ। ପିଠା ଖାଇକି ଆସେ। ଆରେ ଶଳା ଏଠି ମୋ ମାଣ୍ଡୁ ଘରେ ଛାଡିକି ପଳେଇଲାଣି ତୋର ଏଠି ପେଲିବା ଚିନ୍ତା ହାଁ ଯା ଚାଲି ଯା ଯା ସିଏ କଣ କଣ୍ଢେଇ ଥିଲୁ ବା କଣ କହିଲୁ ଆଳିଆ ବୁଆ ନିଜର କରିବୁ ହେଇ ମୋ ସାଙ୍ଗ ଆଇଲା ସାଙ୍ଗ ହଁ ସିଏ କହିବ କଣ ସାଙ୍ଗ ମୋ ଧନ ସିଏ ବା ଗାଡ଼ିରେ କହିବ ସବୁ କହିବୁ ସିଏ ତାର ଡାଇଲଗ କହିବ ପଇସାରୁ ବସ ପଇସା ଦେବ